आज हमरे पढ़े जाती बनकेवरा भाग 1 और बनकेवरा भाग 1 में आज हमरे पढ़ब कविता अनमोल। कौन कविता पढ़ब? अनमोल। अनमोल कविता जो है वो राउर पेज नंबर 29 में है और बनकेवरा भाग 1 कर 29 में राउर जाब तो हुआ मिल जाए राउर के का अनमोल। अनमोल कविता के लिखे धनेंद्र प्रवाही के लिखे। तो देखू पहले तो हम राउर के कविता पढ़ा रही, कवि परिचय नहीं दे रही, लेकिन अबरी राउर के हम कवि परिचय भी देवत थी। इसलिए ध्यान रखब कि कवि परिचय जे भी बताब ओके राउरे नोट डाउन कर लो। ऐसे यूट्यूब में राउर 85 वीडियो है, हमार ऐप में, ऐप कर लिंक नीचे देवल है, हने हुआ जाए के राउरे ऐप कर द्वारा जाए सकीला, हुआ भी वीडियो है, हुआ भी राउरे ऊपर आनंद उठा सकीला। पूरा वीडियो, पूरा चैप्टर कर, मतलब झारखंड सीजीएल कर पूरा वीडियो तैयार है, 85 वीडियो है और वीडियो जो है अपडेट करते जाती, ठीक है। और ई जे नागपुरी राउरे पढ़त ही कर रात के टेस्ट होवेला, वनली नागपुरी ऐप जे आप ग्रुप कर नाम है के टेलीग्राम में, ओकर नाम है के वनली नागपुरी। रात के 9 बजे हुआ टेस्ट होवेला, हुआ जाओ ओके राउरे जे है ओके सब्सक्राइब कर ले और ओकर बाद रात के जे टेस्ट होवेला ओकर में अलग अलग दिन अलग अलग प्राइज भी रहेला, राउर के प्राइज भी मिली। सबसे पहले हमें जानिला लेखक परिचय में धनेंद्र प्रवाही कर बारे में। कल हमरे जे कविता पढ़ रहे ओकर नाम रहे संगे चलब। का नाम रहे? संगे चलब। उकर में अब राउर के बता रहे लाल रण विजयनाथ शाहदेव कर बारे में। आज राउर के बताब धनेंद्र प्रवाही कर बारे में। केकर बारे में? धनेंद्र प्रवाही कर बारे में। धनेंद्र प्रवाही जो है उनकर जन्म 3 जनवरी 1944। कितना तारीख कहली बाबू? 3 जनवरी 1944 के चोरिया गांव। कौन गांव? चोरिया गांव। प्रखंड पड़ेला चान्हो और जिला पड़ेला रांची। चोरिया गांव, चान्हो प्रखंड, रांची जिला में इनकर जन्म हुई रहे। केकर? धनेंद्र प्रवाही का। अब राउर के एगो सवाल हम देवत ही, कमेंट एरिया में भरब तब हम जानब कि राउरे झारखंड कर एग्जाम लिखत ही, झारखंड में कोई चीज का तैयारी करत ही। 3 जनवरी के बताए है राउर के कि कौन ऐसा महानुभाव है जेकर जन्म होए झारखंड में, उकर बारे में राउर के पढ़े होवेला 3 जनवरी के। और एगो आदमी है, मतलब महानुभाव है, बहुत बड़ व्यक्तित्व है उनकर, उनकर जन्म 3 जनवरी के हो रहे। राउर के बताए के कमेंट एरिया में भेज के तबे राउरे सफल होली पढ़े में, झारखंड जीएस ऐसा पढ़े के। अगला बात के जानू, इनकर जो माता रहे, माता का नाम रहे सावित्री देवी और पिता का नाम रहे भवानी शंकर मिश्र। माता का नाम रहे सावित्री देवी और पिता का नाम रहे भवानी शंकर मिश्र। ये बहुत सारा कविता लिखले, उपन्यास कर अनुवाद कर। ई क्रम में जो कविता संग्रह है उकर में जो सबसे पहला जो कविता संग्रह आवेला उकर नाम है छन दू छन। का नाम बता रही रहा के? दूसरा का नाम लिखवाई रहा के कॉपी में? लोर। तीसरा है अगम बेस और चौथा है श्याम प्यारी। श्याम प्यारी कर बारे में जानू, एगो झारखंड में एगो भारतीय लेवल पर एक उपन्यासकार है, उनका नाम है के धर्मवीर भारती। का नाम है के धर्मवीर भारती। वो एगो बुक लिख रहे हैं, उनकर बुक का नाम रहे कानूप्रिया। का रहे? कानूप्रिया बुक का नाम रहे, उकरे अनुवाद है श्याम प्यारी। ना उनके एग्जाम में पूछी तो ये जो है धनेंद्र प्रवाही उनकर कौन सा किताब है या उनकर कौन सा रचना है जे और के धर्मवीर भारती कर का है के अनुवाद करल है। धर्मवीर भारती कर पुस्तक कानूप्रिया कर अनुवाद है, तो याद रखब श्याम, श्याम नहीं श्याम प्यारी। का नाम है के श्याम प्यारी। और उकर बाद है पठार कर धुन और उकर बाद है आबा और लास्ट में जो किताब हमरा के लिखवाई उकर नाम है के पाती। का नाम है के पाती। फिर से एक बार सारा बुक कर डिटेल जाना थी, नाम सुन लो। छन दू छन, दूसरा है अगम बेस, तीसरा है शाम प्यारी, चौथा है पठार के सुन, पांचवा है आबा और छठा है पाती। पाती मतलब होला चिट्ठी, आबा मतलब होला आजा, आबा मतलब का होला आजा के भी कहे ना, बाप के भी कहे ना कहीं के। पठार के सुन मतलब पहाड़ पर्वत कर बात के का कर सुन, ऐसा समझब। शाम प्यारी हिंदी अगर के लिखते नहीं तो जानबे करी ला, नागपुरी भाषा में के नागपुरी व्याकरण पढ़ा ही वहां बता ही तालब शकर प्रयोग नहीं होवेला, पेटकटा शकर भी प्रयोग नहीं होवेला, से उकर नाम का है शाम प्यारी। उकर बाद का नाम है अगम बेस, उकर बाद का है लोर, उकर बाद है छंदू छंद। बुक कर नाम अच्छा से याद रखब, एग्जामिनेशन में आवी तो उकर जवाब राउर के देवे के पड़ी, कोई तरह कर दिक्कत नहीं। अगला बात इनकर बारे में जानू, इनके प्रफुल्ल सम्मान मिलक। प्रफुल्ल सम्मान जानबे करीले, प्रफुल्ल सम्मान प्रफुल्ल राय जे रहे झारखंड कर या नागपुरी भाषा कर पुरोधा रहे, भीष्म पितामह कहल जाएला, उनकर नाम पर सम्मान मिलेला, उनकर नाम पर सम्मान साहित्य के क्षेत्र में मिलेला। तो 2019 के इनके ई सम्मान मिलल प्रफुल्ल सम्मान। केकर साथ मिले? उकर साथ मिल रहे महावीर नायक के भी मिल रहे। उ बेरा 2019 में महावीर नायक के और धनेंद्र प्रवाही दोनों के प्रफुल्ल सम्मान मिले। ई प्रकार से इनकर जीवन परिचय संक्षिप्त में और समाप्त होलक। अब चलब हम इन कविता कर तरफ। केकर बटे? कविता बटे। ध्यान से सुनब। माटी कर मोल बहुत है। का कहते हैं कवि? माटी कर मोल बहुत है, लाख लाख कर बोल है, माटी कर माटी में है प्राण, माटी अनमोल है। का कहते हैं? फिर से सुनब। माटी कर मोल बहुत है, लाख लाख कर बोल है, माटी कर माटी में है प्राण, प्राण अनमोल है। देखो, राउरे का करत थी या बहुत सारा टीचर के का करत थी, पैराग्राफ के कैसे गलती पड़त है से और के बताती। माटी कर मोल बहुत है, लाख लाख कर बोल है, माटी कर माटी में है प्राण। नीचे लिखल है प्राण, लेकिन पढ़े के ऊपरे में। कोना के ध्यान मत देओ, जो कोमा देवल है ओके ध्यान मत देओ। ई का है के जहां ना जाए रवि, हुआ जाए कवि। कवि मने ऐसने करे ना, दर छोचा लिखवाए, आधा के हेटे लिख देवे और गड़बड़ाए जब पढ़े में। अब पढ़ के देखो, हमारे हिसाब से माटी कर मोल बहुत है, लाख लाख कर बोल है, माटी कर मातृभूमि कर माटी में है प्राण, प्राण अनमोल है। कितना सुंदर सुना सुनालक नहीं? ये है कि जहां ना जाए रवि, हुआ जाए कवि। तो कवि कर पीछा करे होएला, कवि कर हिसाब से किताब के देखे पड़ेला, कवि कर हिसाब से कविता के पढ़े पड़ेला, तब समझ में आवी। अब कविता कर हमरा उनके भावार्थ बताइला। माटी कर मोल बहुत है। कौन माटी? जे माटी के बिहाने ट्रैक्टर लेके जाला से माटी कर नहीं। यहाँ माटी मतलब होलक धरती माय। का होलक? धरती माय। माटी मतलब वो माटी नहीं होवत है। माटी कर मोल बहुत है। ये जे माटी है, वो ट्रैक्टर वाला माटी नहीं, धरती माय है। इकर मूल्य जो है, अमूल्य है। इकर मूल्य का है? अमूल्य है। लाख लाख कर बोल है। इकर मतलब मैं समझाओ कैसे डिसमिल, 6 लाख रुपया डिसमिल, हेहल में कैसे डिसमिल, तो 15 लाख रुपया डिसमिल, वो वाला लाख नहीं बोलल है। का बोलत है? सुनाओ। लाख लाख कर बोल है। लाखों आदमी इकर ले अपन का कर दिले? प्राण गंवाए दिले। इकर में अपन प्राण का कर दिले? न्योछावर कर दिले। ई चीज के कहत है। का कहता है? माटी कर मोल बहुत है, लाख लाख कर बोल है। पहला लाइन क्वेश्चन टाइप कर कि माटी कर मोल अनमोल है, काले अनमोल है। नीचे जवाब दे काले लाखों लाख आदमी कर में अपन प्राण का कर दिले? गंवाए दिले। बात समझ में आलक? कोई तरह का दिक्कत? आगे। मातृभूमि कर माटी में है प्राण। का कहते हैं? मातृभूमि कर माटी में का है? प्राण है। ये धरती माए जे है ना, इकर में का है? प्राण है। ये धरती माए जे है, इनकर में का है? प्राण है। और प्राण अनमोल है। और ये प्राण का है? अनमोल है। इकर रक्षा ले, यह प्राण कर रक्षा ले कहे कर मतलब, यहाँ प्राण कर मतलब का होला? ई धरती माए और के दूध देवेला, ई धरती माए और के घास देवेला, तब ने गाय चरेला, तब ने दूध पीला। ई धरती माए और के धान, चाउर, गेहूं, लोटनी, फरसो सब देवेला, बोदी तक देवेला, खीरा तक देवेला। यह धरती राव के जल देवेला, यह धरती राव के पेट्रोल देवेला। से लेकर कहते, मातृभूमि कर माटी में है का? प्राण। और प्राण का है? अनमोल है। अगर जल नहीं रही तो का के पी के जियब राव रे? कल दोपहरिया में हम जा रहे मेन रोड और मेन रोड से घूरे तक में हम 10 लीटर पानी पी ली और पानी कहा गेलक, हमके पतो न के। समझ में आलक? तो पानी का है? अनमोल है। से ले कहते, प्राण दिलक कि नहीं दिलक हमके? आखिर प्राणे रूप में ने शरीर में गायब हो गेलक, तब पता नहीं चल। प्राण राव के दिशत है नहीं? वैसने पानी हमर शरीर में कल पूरा विलीन हो गेलक, पते नहीं चलक कहा गेलक। से ले कहते, मातृभूमि कर माटी में है प्राण और प्राण अनमोल है। पहला पैराग्राफ यह जगह समाप्त होला। दूसरा पैराग्राफ में चलब। नारी देवे जन्म जगत के। का कहते है? नारी देवे जन्म जगत के, सेकर रूप अनमोल है, एहे नारी my, my कर दूध परम अनमोल है। ऐसन पढ़े है? फिर से सुनो, कैसन पढ़े है? नारी देवे जन्म जगत के, सेकर रूप अनमोल है, एहे नारी my, my कर दूध। का कहब? My कर दूध। दूध या नीचे उतराल है, वो दूध के ऊपरे चढ़ाओ। बात समझ ली? My कर दूध परम अनमोल है। अब पढ़ के देखो, मजा आवी। बाकी टीचर का करत है, का नहीं करत है, ओकर पीछे मत पढ़ू। जैसन राउर के हम पढ़ाती, वैसन पढ़ू। राउर के पढ़े में भी मजा आवी और शब्द कर भी विस्तार राउरे अच्छा से कर पा। का कहते हैं? नारी देवे जन्म जगत के। नारी है, वो पूरा जगत के जन्म देवेला। तो नारी कर मतलब यहाँ नारी सब बता ले कि नारी जन्म देवेला, नारी दूध पियाला। अरे बाबू, वो चीज नहीं लिखल है। नारी कर मतलब यहाँ है प्रकृति। का है? प्रकृति, नेचर, धरती माए, मातृभूमि। उके कहते का? नारी देवे जन्म जगत के। ई धरती माए का कर है? ई धरती माए ने ई प्रकृति का कर है? पूरा जगत के का कर है? जन्म दे है। यहाँ पर नारी कर मतलब होला प्रकृति, नेचर। समझ में आलक? ई प्रकृति जो है, पूरा जगत के, पूरा सृष्टि के बना है के नेचर बना है, प्रकृति बना है। सेकर रूप अनमोल है। और इकर रूप अनमोल है कि नहीं है? यहाँ भारत है, यहाँ अफ्रीका है। अगर विश्व वसुधैव कुटुंबकम कर संदर्भ में पढ़ब तो पूरा विश्व के देखो, यहाँ भारत है, वहां अफ्रीका है, वहां ब्राजील है, वहां शिकागो है, वहां कनाडा है, वहां चीन है, पाकिस्तान है। रूप सबकर ले अपन अपन देश अपन ले अनमोल होवेला कि नहीं? सबकर अपन मातृभूमि जो है अनमोल होवेला कि नहीं? होवेला नहीं? अथर्ववेद जब के पढ़ाए रही तो का बताए रहे? अथर्ववेद में श्लोक आए का, पुत्रो अहम माता पृथ्वी पृथ्वी पृथ्वी। पढ़ाए रही नहीं कि पुत्र हम है और माता कौन है? पृथ्वी। और के पूछल जाए एग्जाम में, यूपीएससी कर एग्जाम में कि कौन सा वेद में धरती के माता कहल जाए, तो अथर्ववेद। वहां कहल जाए, पुत्रो अहम माता पृथ्वी पृथ्वी पृथ्वी। लिखवा ही रहो के अथर्ववेद में, जब साइंस साइंस के लिए हिस्ट्री पढ़ाते रहे थे। वही चीज है, नारी देवे जन्म जगत के से कर रूप अनमोल है, यहे नारी my, my कर दूध परम अनमोल है। और my कर दूध जे हमें लिखा है परम अनमोल है। यहाँ दूध कर मतलब का होला? जे के रौरे पी से दूध नहीं। यहाँ दूध कर मतलब होला खनिज, यहाँ दूध कर मतलब होला पेट्रोल, यहाँ दूध कर मतलब है तेल, यहाँ दूध कर मतलब है पानी, यहाँ दूध कर मतलब है राउर अनाज, यहाँ दूध कर मतलब है जे शक्ति मिलत है यहाँ से। दूध कर मतलब भी गाय गरु वाला नहीं। बात समझ में आला? बोली भाषा रंग रंग कर, का कहते कवि महोदय? बोली भाषा रंग रंग कर। यहाँ बोली और भाषा अलग अलग प्रकार करे। अब बाबू, बोली लिख देली, भाषा का ले लिख ली? चलो बताती, एक बार पढ़ लो। ठीक, बोली भाषा रंग रंग कर दुनिया भर में होल है, my कर कोरा में जे है बोली। का पढ़ा? फिर से देखो, बोली नीचे है। My कर कोरा में जे है बोली से अनमोल है। वह का है? अनमोल है। ऐसा पढ़ा, समझ में आला? ऐसा पढ़े कर के, बोली भाषा रंग रंग कर दुनिया भर में होल है, my कर कोरा में जे है बोली से अनमोल है। अब देखो, यहाँ दू गो चीज दिलक, बोली और भाषा। राउर के तो सीजीएल कर एग्जाम लिखेगा, सचिवालय के एग्जाम लिखेगा है ने? राउरे एखन उत्पाद विभाग कर भी एग्जाम लिखा, पुलिस कर भी एग्जाम लिखा। बहुत सारा प्रश्न हिंदी से भी आवी। हिंदी 50 नंबर कर है। नागपुरी, नागपुरी व्याकरण से भी आवी, नागपुरी भी। वहां राउर के पूछी, बोली किसे कहते हैं, भाषा किसे कहते हैं? दोनों चीज अलग हुए बाबू, बोली और भाषा अलग है। अब देखो, नागपुरी में पेटकट्टा सा कर प्रयोग नहीं होला, से भाषा लिखल है, नहीं तो पेटकट्टा सा होतला, मतलब नहीं। बोली का होला से पहले भाषा के जानू। भाषा जो है ना, बड़ा क्षेत्र में बोलल जाला, जैसे पूरा भारतवर्ष में हिंदी। और बोली का होला, छोटा भाग में बोलल जाला, मतलब छोटा क्षेत्र में बोलल जाला। काबे कब अइली, कब खैली, और एखन आवत हिन तो जात हिन, का खैब हो, का पीब हो। हाँ नहीं, तो भोजपुरी हो गया। भोजपुरी थोड़ा विस्तारित रूप में है। तो बोली कर मतलब होले जे छोटा रूप में होवेला, छोटा साइज में होवेला, ओके छोटा क्षेत्र में बोलल जाला, ओके बोली कहल जाला। बड़ा क्षेत्र में जे बोलल जाला, ओके भाषा कहल जाला। रूपांतरण समझ ले, विभेद हम ऐसने नहीं बताते। कॉपी में नोट डाउन कर लो, एग्जाम में पूछी। बोली कर अपन लिपि नहीं होवेला, कोई लिपि नहीं होवेला। काबे कहा अइले ही, कब खैले ही, लिपि है ओकर? लेकिन भाषा कर अपन लिपि होवेला, होवेला नहीं? जैसे देवनागरी लिपि, नागपुरी पर लिपि है कि नहीं ओकर? है। भाषा कर जे स्वरूप होवेला नहीं, विस्तारित होवेला, बड़का होवेला, ब्रह्मांड, मतलब एकदम पूरा फैलल रहेला। लेकिन लिपि कर जे रहेला नहीं, लिपि कहला भाव, बोली कर जे रहेला नहीं, उ लघुत्तम रहेला, छोटा साइज में रहेला। बोली कर और के कोई साहित्य नहीं मिली। कब कब अइले ही, कब खैले ही, बोली है के? हम आवत ही, हम जात ही, भाषा है के? बात के समझा थे नहीं? बोली संक्षिप्त रूप है, तो उकर कोई साहित्य नहीं रहेला, लेकिन भाषा कर साहित्य रहेला। नागपुरी के साहित्य है कि नहीं? एखने पढ़ ली रे, बाथा पढ़ ली, एखन बहुत सारा धनेंद्र प्रवाही कर किताब मन कर नाम बता ली, पाती बता ली, नहीं बता ली? वही चीज है के। अब का कहते हैं? बोली भाषा रंग रंग कर। रंग रंग मतलब का? कलर वाला नहीं, हरियर, लाल, उजर, पियर, उ सब के नहीं कहते। रंग रंग मतलब अनेक प्रकार कर। ठीक है? का कहते? बोली भाषा रंग रंग कर। बोली भाषा जो है वो अनेक प्रकार कर है। कहा? ई धरती my कर पास। अरे झारखंड में आओ, नहीं बगरा दूर में जाओ, झारखंड में आओ, नागपुरी बोलत है, झारखंड में आओ, मुंडारी बोलत है, झारखंड में आओ, हो बोलत है, बिरहोरी बोलत है, असुरी बोलत है, उराव बोलत है, कुड़ुक बोलत है, नहीं बोलत है? एक सन काला लगता है, एक सन तो बड़ा लगता है कुड़ुक में, एक सन कालो इंद्रा मोखो है, आवत है कि नहीं? तो यह चीज है, बोली भाषा रंग रंग कर। बोली भाषा रंग रंग कर है, दुनिया भर में होल है, जे दुनिया भर में का है? प्रसिद्ध है। लेकिन हिया कर आदमी के देखब, नागपुरी नहीं बोलबे, लेकिन का बोलबे? कहाँ गया था रे? उकर से अच्छा तो नागपुरी बोल, कहाँ जाए रही, कितना अच्छा सुनाते, नहीं सुनाते? कब आया रे, कखन आया रे, कब खाएगा, कखन खाएगा। उकर से अच्छा नागपुरी बोले, कखन खाबे, कखन आबे, कखन जाबे, कितना अच्छा सुनाला। हम इनकर भाषा जैसन मिठास कोई भाषा न के। हम भोजपुरी भी जानी ला, हम नागपुरी भी जानीला, हम संस्कृत भी जानीला, हम हिंदी भी जानीला, हम इंग्लिश भी जानीला, लेकिन जे मजा नागपुरी में, वो मजा कहीं न के। से ले राउरे देखो, हम अपन बेटी से कहीं भी रहिला, नागपुरी में बात करेला। कहीं भी रहब, हम नागपुरी में बात करब। और बाकी आदमी कहना, भैया, आप ऐसे बात करते हैं, बच्चा का लैंग्वेज खराब हो जाएगा। हम बोले, रे बाबू, बचपने से नागपुरी कुड़ुक बोल के बड़ा हो लियो, आज तो के पढ़ाती हो आप। समझले ना? छवे बेरा से हम नागपुरी और कुड़ुक बोलत ही। आज तक हमार कुछ नहीं गड़बड़ा, हमार छवे कर गड़बड़ा जाता। भाषा का है? अनमोल है। बोली भाषा रंग रंग कर दुनिया भर में होल है। जे दुनिया भर में का है? विख्यात है। My कर कोरा में जे है बोली, ऐसे पढ़ब। का पढ़ब? My कोरा में जे है बोली से अनमोल है। My कोरा में जे बोली के बोली, वो है अनमोल है। और नागपुरी भाषा हम अपना my कर कोरा में सीख के आई, my कर कोरा में सीख ली और माया के कोरा से बोलते आली, इसीलिए हमके नागपुरी हमारे लिए का है? अनमोल है। हम कहीं जाओ, हम ट्रेन में, फ्लाइट में, प्रधानमंत्री कर बगल में बैठा दो, कोई फर्क नहीं पड़ेला हमके, तन्नी कुन भी फर्क नहीं पड़ेला, हम नागपुरी बोला। लेकिन सामने वाला बोली ओके बोला। एक दिन कर बात है, हाले फिलहाल कर बात है, हमर काम होवत रहे तो एगो अलग अथी रहे, कोड़ी से तनी कोड़वा रहे गाढ़ा उड़ा, तो बोली कि भैया, कैसे कोड़बे दादाई के, कैसे पड़तो? तो अभी तो लेबर सबका दाम बढ़ा हुआ है, 600 रुपया लेंगे हम। अरे यार, हिंदी बोलती तो के नागपुरी हम बोलती हो, तो से बगरा पढ़ल लिखल, इंग्लिश बोल दे। हाँ, मैं नहीं कह देबो तो गड़बड़ा जाबे करते। यहाँ तो हमके हिंदी देवे लागी। वही चीज है, बोली भाषा रंग रंग कर दुनिया भर में होल है, my कोरा में जे है बोली सी अनमोल है। ई my कोरा कर बोली का है? अनमोल है। और बिहार जाओ, बिहार कर आदमी भोजपुरी कर अलावा अपन छुआ से दूसर भाषा में बात नहीं करेगा। बंगाली मन के देख लो, मर जाबे लेकिन हिंदी नहीं बोल पाए, बंगाली बोल पाए। मराठा चल जाओ, मैंने तो मराठी भाषा है बोल पाए। साउथ में चल जाओ, तमिले बोल पाए। वो कभी हिंदी नहीं बोली, चाहे इंग्लिश बोले, अपन छुआ के अपन भाषा पहले सिखा ले। लेकिन हम जगह में राउर के केकरो से बोल दो, ओकर बाद कहीं गंवार है, नहीं जाने ला कुछ। अगर राउर जहिया भाषा खत्म हो गलक नहीं, वो दिन आप राउरे भी खत्म। ओकर बाद राउर के का कहबे आदमी? हो सकले बिहार से आओ भी, जब नागपुरी नहीं जाने तो बिहार से नहीं आई। राउरे खत्म हो जाए वह जगह। कहे कर मतलब है, ऊ मन से सीखू, माने कैसन अपन, मतलब कि अपन सभ्यता और संस्कृति का रक्षा करत है ने? नहीं तो पहले कहत रहे, कहाँ जाती? तो कटहर मोड़। आजकल का कहना? कटहल मोड़। कहाँ जाइएगा? कटहल मोड़ जाएंगे, समझ लो। तो पहले रहे कटहर मोड़। और आपके पता हो, डहर में जाओ ने, कटहर मोड़ नहीं कहना, कटहल मोड़, कटहल मोड़ हो जाए ओकर नाम, नया नाम है। आगे का है? जननी जन्मभूमि कर महिमा सरगो ले बलहोल है, सबसे माधुरी आपन बोली, निज भाषा अनमोल है। हिया केवल नीचे नहीं करना, बात के समझो। जननी जन्म भूमि कर महिमा। जननी, जननी मतलब का होएला? जन्म देवेला माय के हम इनका कहला जननी। जननी शब्द कैसे बनलक से के समझ। जनन मतलब होला जन्म देना, जनन मतलब जन्म होला और जननी मतलब जे जन्म देवत है, ओके जननी कहला। और हिया जे अपभ्रंश बनलक नागपुरी में, तो जननी के हम इन कर दिली जनी के कर जनी रे मांगरा कर। सुनी कि नहीं सुनी? नहीं, ओहे सबसे पहले जनन, जनन से का बनलक? जननी। और हम यहाँ अपभ्रंश होला, का बनलक? जनी। का बनलक? जनी। और ओहे जब बिहार में तो भोजपुरी में बन गेल जनाना, जनानी। सुनी नहीं? वैसने होएला अपभ्रंश, वैसने भाषा टूटेला। बात के समझू। जननी जन्मभूमि कर महिमा, ये धरती कर महिमा जो है, का है? सरगो ले बड़ होल है। सरग, सरग मतलब का? स्वर्ग। स्वर्ग मतलब का? स्वर्ग। सरग ले बड़ होल है। कहते हैं, धरती कर जो महिमा है, उस स्वर्ग से भी ज्यादा ही महिमा मान, मतलब कि धरती कर गुणगान है। ये धरती कर महिमा है, भारत कर महिमा काले। बात के समझो, काले लिख ले कवि तो पगला है के? कवि पगला तो नहीं के अंदाजी कुछो लिख देवे, कुछो बढ़ा चढ़ा के लिख दे। कोनो लड़की पटाय निकल है कि तो बहुत सुंदर दिशा थी, तोर बाल बहुत सुंदर है रे, तो चांद लखे दिसी ला, तोर लिपस्टिक कहे के ना करे बाबा, ऐसा थोड़े है। वो कुछ कारण से लिखे, लिख का ले है। बात के समझो, का कहते हैं? सरगो ले बढ़ोल है। ये जे धरती है ना भारत, बहुत सारा आदमी क्वेश्चन पूछा ना कि भारत देश में ही काले भगवान माने जन्म ले हुए ना और कोनो देश में काल ले जन्म ले? तो पहले भारत तो बहुत बड़ भी रहे, ईरान तक पहुंचल रहे। उ चीज के छोड़ दो, हिने आओ। कहल जाला, ग्रंथ मन में लिखल है कि भगवान मने भी धरती में जन्म लेवे ले तरसे ना। ई धरती में भगवान मने तरसे ना। बाकी धरती में देखा, भगवान का अवतार नहीं हुए, भगवान कर दूत मने जन्म ले हैं, लेकिन भगवान जन्म नहीं ले। भगवान ही है, राम कृष्ण काहे कहे भगवान? भगवान का दूत ना लागे। और बाकी जगह में देखा, दूत मने जन्म ले है ये। लेकिन ई धरती इतना पवित्र है कि भगवान के साक्षात यहाँ आवे पड़ेला, हम इनसे भेंट करे से ले। कहल है, जननी जन्मभूमि कर महिमा सरगो ले बड़ होल है। हम इन यहाँ दूत नहीं आवे ना, सीधे भगवान आवे ना। पूछे ना, का विचार हो, रावण की उड़ाई हो? तो हम इनके उड़ा, एक तीर फलाट रावण। सबसे माधुरी अपन बोली, सबसे मधुरी अपन बोली। हम इनकर बोली का है? सबसे मधुरी है। से ले नागपुरी के का कहल जाला? जब हिंदी व्याकरण पढ़ाए रहे तरफ के बता रहे, कोयल कर भाषा। राहुल के कमेंट एरिया में बताया कि अगर नागपुरी का तैयारी करे थी, कमेंट एरिया में जाके बताओ कि कौन सा कवि, कौन सा लेखक कह रहा है कि नागपुरी कोयल कर भाषा है के और भोजपुरी लाठी कर भाषा है के। ये क्वेश्चन आए चुके, ध्यान रखब। शक्तिमान माने ध्यान रखब तो गेजर बेजर हो जाए। सबसे मधुरी आपन बोली, निज भाषा अनमोल है। और हमिन कर जे निज भाषा मतलब नागपुरी, उ का है? अनमोल है। जेकर कोई मूल्य नहीं हुएला, उके का कहिला? अनमोल कहिला। इकर भाषा कर का है? अनमोल है। और ई प्रकार से राउर अनमोल कविता यह जगह समाप्त होलक। अगर कोई तरह कर दिक्कत होवेला तो कमेंट एरिया के भरू, लाइक शेयर जरूर करो। हम मेहनत करत ही तो राउरो बट से मेहनत होना चाहिए, नहीं तो हमके मजा थोड़े आवी जी। 100 गो आदमी देखा है ना और जे गलत सलत पढ़ाए, ओकर 10,000 आदमी देखा है, तो ई गलत बात है। के राउर मेहनत भी होना चाहिए, तब ताली दोनों हाथ बीच में एहे ले बंद रहे। केहू हमर मेहनत के समर्थने नहीं करत रहे तो हमके लागला कि तुम जब आपको जरूरत नहीं है तो हमको का जरूरत है? अगर राउर के भी जरूरत है तो थोड़ा ताली राउरो बजाए दो। हम अपन मन अपन बट से हम चिकर चिकर के पढ़ाती। इतना बोल्ड आवाज में भी क्यों नहीं पढ़ाई? चिकर चिकर के चोंगा नहीं रहता लग, चोंगा लखे आवाज आता। सामने बैठ के देखो। ऑनलाइन ऑफलाइन दोनों क्लास है नहीं? सब तरह कर है। राउरे आए के संपर्क करो, मिलू जुलू, आगे बढ़ो। इकर साथ राउर के धन्यवाद।